अली शेर जतोई उस्तादन जो खादिम सभिनी मोहतरम टेस्ट पास उस्तादन मुतरक साथिन असांजी मदर तंजीमुनि जे मोहतरम अॻवाणनि खे अस्सलाम वालेकुम। साईं मुंहिंजा टेस्ट पास उस्ताद साथियुनि पारां ऐलानियल 22 जुलाई जी तहरीक का नई शइ न आहे। ही जिदोजहद तसलसल आहे उन्हनि जिदोजहदनि जो जेकी माज़ीअ में मुख़्तलिफ़ प्लेटफॉर्म खां हलायूं वयूं आहिनि। जहिड़ीअ तरह 2005 में CBM वारी जिदोजहद, IBA 2008, SUT 2010, इकरा 2012 ऐं NTS 2014 ऐं IBA 2018 इहे सभई तहरीकूं असांजूं पंहिंजूं तहरीकूं हुयूं। इन्हनि ज़िक्र कयल जिदोजहदनि में हर दोस्त उस्ताद साथियुनि जो किरदारु ज़बरदस्त रहियो। इनिशियल अपॉइंटमेंट ऐं सर्विस स्ट्रक्चर ते असांजी मदर तंज़ीमुनि यानी गस्टा जे मरकज़ी सदर जनाब अशरफ ख़ासकेली, पेटल जी क़यादत, सर इंतज़ार साईं गुलाम रसूल महर साहब, मोहतरम शफ़ी मोहम्मद सठियो साहब, सिकंदर जतोई जो महिनतूं पिण क़ाबिल ज़िक्र आहिनि। पर बदकिस्मतीअ सां असां सभिनी जूं महिनतूं को मक़सदु हासिलु करे न सघियूं आहिनि। ऐं वाज़े कंदो हलां त तहरीकनि जी कामयाब न थियण लाइ ज़िम्मेवार असांजा साथी या अॻुवान न सम्झणु घुरिजनि। पर कॾहिं कॾहिं वक़्तु, हालतूं, सियासी माहौल ऐं चालाक अफ़सरशाही जूं मकारियूं ऐं धोखेबाज़ियूं असां लाइ रुकावटूं बणिजंदियूं रहियूं आहिनि। तंहिं करे मंज़िल हासिलु करणु मुश्किल बणिजी पवंदो आहे। तंहिं करे हिकु दफ़ो ॿीहर पंहिंजनि सभिनी तजुर्बनि, मुशाहिदनि ऐं कोताहियुनि खे नज़र में रखंदे हिकु नए जोश, जज़्बे, एके, ॿधी इतिहाद ऐं मोहबत सां 22 जुलाई खां सभिनी टेस्ट पास उस्तादनि जी मदद ऐं ताउन सां कराची प्रेस क्लब खां तहरीक जो आगाज़ करे रहिया आहियूं। इन ई सिलसिले में असां पंहिंजी वस ऐं विता और सिंध जे हर ज़िले खां तालके ताईं मुतहरिक साथियुनि जी मदद सां पंहिंजो पैगाम पहुचाए चुका आहियूं। उमीद त सिंध जी कुंड कुर्श खां सभई टेस्ट पास उस्ताद बिला तफ़रीक जे या बैच जे केडर जे यानी PST, JST, SST घणे खां घणे तादाद में शरीक थी पंहिंजे सर्विस कैरियर महफ़ूज़ बणाए एके ॿधी जो सबूत ॾींदा। गॾोगॾु असीं गुज़ारिश था करियूं ऐं दावतनामो ॾियूं था गस्टा सदर जनाब अशरफ ख़ासकेली साहब, पेटियाल क़यादत, सर गुलाम रसूल महर साहब, साईं इंतज़ार शलगरी साहब, सिकंदर जतोई साहब, शफ़ी मोहम्मद सठियो साहब ऐं सीनियर अॻुवाणनि खे अवां सभु 22 जुलाई वारे धरणे में तहरीक में टेस्ट पास नौजवान उस्तादनि जा मसइला हल कराइण में पंहिंजो किरदारु अदा करियो। अवां अॻ में बि इन ई मसइलनि ते काफ़ी महिनतूं कयूं आहिनि। अचो त गॾिजी टेस्ट पास उस्तादनि जे आम मसइलनि ते फ़ैसिलाती जिदोजहद करे कामयाबी हासिलु करियूं। टेस्ट पास उस्ताद अव्हांजी शफ़क़त जो मुंतज़िर आहे। असीं इन्हनि सभिनी अॻुवान साथियुनि हाजी शफ़ी ऐं लाड़काने सदर इशफ़ाक़ साहब ऐं कंबर ज़िले जो प्रेसिडेंट, पेटेल जो प्रेसिडेंट ऐं घोटकी जे प्रेसिडेंट, खैरपुर जे प्रेसिडेंट ऐं उन्हनि सभिनी जेके ज़िलनि जा सदूर साहिब आहिनि उन्हनि असांजी तहरीक जो जिन हिमायत जो ऐलान कयो आहे। असां निहायती शुक्रगुज़ार आहियूं उन्हनि सभिनी जा जिन असांजे लाइ इन तहरीक में उस्तादनि सां भरपूर साथ ॾियण जो ऐलान कयो आहे। गॾोगॾु असीं वाज़े था करियूं त असीं टेस्ट पास उस्तादनि जी एक्शन कमेटी कंहिंजे बि ज़रिए कंहिंजे बि हिमायती या मुखालफ़त या हिन तहरीक जा सभु साथी
असांजे मक़सदु हासिलु थियण खां पोइ मुकमिल तरह आज़ादु हूंदा। हर हिकु फ़र्द पंहिंजी ज़ाती हैसियत में पंहिंजा फ़ैसिला पाण करण जो अख़्तियार रखे थो। असांजी तहरीक में शामिल हर साथी तंज़ीमी अॻवान असां लाइ हिकु जेतिरा बराबरि क़ाबिल इज़त